अरे बाप रे बाप, आज के बाद ससुराल हम ना जेबो। काहे जी? का हो गइल? 300 के मिठाई लेके गेलियो, हाँ मैया 200 रुपया देलत हुए। आए हाँ, तू हमरा लावे के रहल कि ओकरा मिठाई बेचे गेला है? तो 100 रुपया के घाटा ना लग गेल है। ओ पहले ही कर देते कि हम मिठाई बेचे रही है तो तेरा 300 रुपया के 300 मिलतो हल। अरे का मिठाई बेचे गेल हम जानबे नहीं करे कि हमरा लेवे वाला के मिठाई बेचे वाला। वो सब कुछ ना चलता, 100 रुपया का घाटा लगलो, 100 रुपया हमरा दे दिया तू पहले। ओ हाँ, हम उतना ना जानियो। चल लावा पर्सवा, लावा ना पर्सवा तू अपन। हम अपन पास होत रखल है। लावा उ देल को ना है जे दे हमरा वापस कर दे। हम जाके अलमारिया में से निकाल के तोरा 300 के 300 दे दहियो। ना ना, वो 100 रुपया दे दिया तू। चला आवा पहले।